ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। मैं तनया अउ सब जानत हव, बेटी के नांव में महतारी के नाम नहीं जुड़े, कहाँ जुड़थे? बेटा मन के नांव में घलो नहीं जुड़े। जब बेटी मन के नांव में महतारी मन के नाम नहीं जुड़े, तो बेटा मन के नांव में घलो, हाँ, महतारी मन के नाम नहीं जुड़े। दशरथ नंदन जनक किशोरी, काकर नाम हे? ददा मन के नाम हे। सीताराम मनोहर जोड़ी, बिल्कुल, वैसे भी मोर मंडली बिल्कुल सस्ता एवं टिकाऊ। हाँ, सस्ता एवं टिकाऊ, बिना बिजली के चलथे मोर मंडली। बाजा गाजा माने बिजली उजली वाले बात नहीं हे, कोयला में चलथे। लखन सिया रामचंद्र की जय। ये अंजोर में घलो बाजथे, अंधियार में घलो बाजथे, बैटरी में घलो बाजथे, नहीं हे तभो बाजथे। लखन सिया रामचंद्र की जय। एकरे सेती झटका नहीं मारे सज्जनों। सीताराम मनोहर जोड़ी, एला त भजन गाथे, पूरा हिंदुस्तान गाथे, नहीं गाथे गा? सीताराम मनोहर जोड़ी, कइसना जोड़ी ओ मन ह? मनोहर जोड़ी। मनोहर जोड़ी काला कहिथे? त ओमा तो जांवर जोड़ी हे, देखइया के मन ला हर लेथे, तइसना जांवर जोड़ी हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। त ददा मन के नाम जुड़े हे दशरथ नंदन जनक किशोरी, हो गे। राधे श्याम मनोहर जोड़ी, त नंद नंदन वृषभान किशोरी। नंद राज के बेटा हे, कोन ह? कृष्ण भगवान ह, बाप के नाम जुड़े हे। अउ राधा काकर बेटी हे? त वृषभान के, हे ना? अउ रहने वाली कहाँ के? बरसाने, ओकर गांव घलो बरसाने। अउ काय हे वो ह? त बरसाने वाली हे। चिखली वाली मन कहाँ हे? अइसे नहीं कहिथे गा? हैं? चिखली वाली मन, ओती चिखला घलो हे। धमधड़ हे। हाँ, चिखला घलो हे। एक गे रहेंव रामायण में, तब पूछेंव झन सियनहा ला, माटरा जाने सियनहा कहिके, त पहिली चिखला परही बाबू कहिस। ये तो मनी दूनों रहेन हमन, वो सुरता नहीं भुलावय। पहिली चिखला परही कहिस, मैं कहेंव, कतेक चिखला परही कहेंव। एकदम हकीकत बात हे। पहली बार गे, बस में गे रहेन एकरे दूनों। पहिली चिखला परही बाबू कहिस, मैं कहेंव, कतेक चिखला परही? नहीं, गाँव हे कहिस। लखन सिया रामचंद्र की जय। जय। मैं कहेंव, बड़ा अच्छा सियान मन नाम धरे हे, हमर डहर चिखली हे, ओती चिखला हे। सियावर रामचंद्र की जय। चिखली वाली, टोनाटार वाली, जुनवानी वाली, गिधपुरी वाली, त राधा कोन हे? बरसाने वाली। कइसने बरसाने वाली? कृपा दया। प्रेम से बोल राधा रानी की जय। माता पार्वती के नाम में भी बाप के नाम जुड़े हे। शंकर उमा मनोहर जोरी, जगत पिता हेमवंत किशोरी। महारानी मंदोदरी के विषय में जब तुलसीदास जी लिखिस लंका वर्णन में, अउ एक लाइन में लिखाय हे, जेन चौपाई में बोले हंव, मैं तनया, मय दानव के ओह बेटी हे, नाम मंदोदरी। मैं तनया मंदोदरी नामा। अउ कइसना रहिस ओ? परम सुंदरी नारी ललामा। अब परम सुंदरी काला कथे? अभी विश्व सुंदरी के उपाधि मिलथे कोनो ला, अउ मिले घलो हे। अभी तो अवइया भविष्य में मिलही घलो, अउ मिले घलो कहिथंव मैं तो। भई, ओमन पाही, हम काय पाबो? लखन सिया रामचंद्र की जय। अउ काय कथे एक ठन ला, हे ना? मिस वर्ल्ड, मिस यूनिवर्स अइसे घलो कथे, हे ना? अउ मिस वर्ल्ड कथे। हो गे? अइसने सुन सुन के बोलथंव। विश्व सुंदरी, कोनो ला स्वप्न सुंदरी के भी उपाधि मिले हे, एला मैं जानत हंव। कतको झन जानत हे कोन ला स्वप्न सुंदरी के उपाधि मिले हे, नाम लेना जरूरी नहीं। तो स्वप्न सुंदरी होथे, विश्व सुंदरी होथे, लेकिन माता पार्वती हे, माता सीता हे, एमन त्रिपुर सुंदरी हे, दुर्गा मैया त्रिपुर सुंदरी हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अउ मंदोदरी कोन हे? तो परम सुंदरी हे। अब इही ल मैं अपन शैली से बोलथंव, सुंदर, ओकर ले ज्यादा होगे त बहुत सुंदर, अउ ज्यादा होगे त अति सुंदर, अउ सबले ज्यादा होगे, हाँ, त उही हरे परम सुंदर, उही में हे मंदोदरी हे। लखन श्री रामचंद्र की जय। सुंदर भर नहीं, ओकर से आगे हे, बहुत सुंदर, ओकरो से आगे हे, अति सुंदर, अरे ओकरो ले आगे हे। त कइसना सुंदर हे? परम सुंदर हे। ठीक। मैं तनया मंदोदरी नामा परम सुंदरी, अउ परम के बाद अउ कोई शब्द होही त मोर जानकारी में नहीं हे, या वो शब्द मोर तक के नहीं आए, या वो शब्द तक मैं नहीं गया हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। अब परम सुंदरी तो लिखा गे, त फिर बोलथंव मैं, वो सकल से भी सुंदर रहिसे, अउ सकल से कहीं ज्यादा महारानी मंदोदरी अकल से सुंदर रहिसे। प्रेम से बोल माता मंदोदरी की जय। एला भुजा उठा के बोले जाथे। सकल के पूजा बाद में होथे, अकल के पूजा पहली। पहली होथे। क्या दिमाग हे भाई, भयंकर एकदम माइंडेड लड़का हे वो, एकदम इंटेलिजेंट हे भाई। तोर प्रश्न पूरा नहीं हो पाए, ठाँय ले उत्तर दे देथे वो भाई, भयंकर माइंडेड हे वो। अउ देखबे त नहीं सुहावे भाई, हाँ। कहिथे त नहीं कहे, रांधे में नहीं मिठावे त ओला काबर रांधबे जी? हैं? कई झन ओसने कहिथे, देखबे ना त नहीं सुहावे, रांधे में नहीं मिठावे, त जेला मिठाथे तेन ला रांध ना, ओला काबर रांधबे? लखन श्री रामचंद्र की जय। सकल में नहीं जाना चाहिए, अकल में जाना चाहिए। अकल के हिसाब से सकल की पूजा होथे, सकल के हिसाब से अकल की पूजा नहीं होथे। ठीक? जेकर सकल सुंदर हे, अकल कहूँ जीरो पॉइंट में हे, तो देखेच भर के भाई हो, दिखेच भर के, कहिथे त नहीं कहे, हाँ, दिखेच भर के, तो ओसनो तो ठीक नो हे ना। इही बात ला बोलथंव सज्जनों, मैं गंज हौला बटलोहिया के पूजा होवत नहीं देखे हंव, लेकिन करसी अउ करसा के पूजा होवत देखे हंव। जेन ह माटी के, जेकर कीमत 25 रुपया, ज्यादा होगे तो 50 रुपया, अउ ज्यादा होगे तो 100 रुपया। लेकिन बटलोहिया हौला गंज 100 रुपया म आ जाथे? नहीं आवे। अउ बटलोहिया पटकबे तब नहीं फूटे, गंज हौला पटकबे तब नहीं फूटे। अउ करसी ह मनियारी गोटी के ओकर दबाव नहीं सह सके, कुट ले मसका जाथे, हैं? माने ओकर पेंदी म कहूँ मनियारी गोटी हवय, अउ करसी कहूँ ओकरे ऊपर माढ़े, हाँ, तो नहीं बाँचे, वो फूट जाथे। तो सज्जनों, गंज हौला बटलोही, बटलोहिया के पूजा होवत, बाल्टी के, बाल्टा के पूजा होवत नहीं देखे, लेकिन करसी अउ करसा के पूजा होवत देखे हन। काबर करसी अउ करसा ह माटी के, अउ माटी म गुण हे, जेन अपन आप ला ठंडा रखथे, ओमा पानी भर देबे, ओला ठंडा रखथे, ओमा पानी ल कोनो पी लेथे, तो प्यासा के अंतरात्मा ल ठंडा रखथे, तेकर सेती करसी के पूजा होथे। लखन श्री रामचंद्र की जय। गुण के पूजा होथे, गुण के पूजा होथे। वो मंडली बतावत रिहिस न, मैं सुनत रहेंव। ये तबला पेटी, ये दे तबला का डग्गा, चमड़ा म छवाए, मरे जानवर के चमड़ा म छवाए। ये सुंदर बोलथे, काकर करा सुंदर बोलथे? त जेन सुंदर बजाथे, तेकर करा सुंदर बोलथे। अउ तें गोइहा से कहूँ पीटत हस, हैं? भैंसा पीटान, त ओकर तो खरवन नहीं बाँचे एक आना म। रेंगत मन ल तुतारी नहीं दे, ठीक हे? त ओसने जेन इशारा म बजथे, तो इशारा में ही बजाए के, तब अतका बड़ व्यास गद्दी में माड़े हे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ जेन आदमी ल कहूँ थपड़ी पीटे ल नहीं आवे, जेन ल कहूँ टीका करे ल नहीं आवे, हाँ, त ए मंच ओला, ओ जियत आदमी ले मंच नहीं मिले। संचालक ले कही, "भाई मोला थोकन बइठन देतेव आप मंच म।" तो संचालक तो बोलबे करही, "आप प्रवचन करथो नहीं, हारमोनियम बजाथो नहीं, तबला जिंदगी में हाथ नहीं मड़ाए हो, तो काबर बइठहूं?" कि नहीं, सब बइठथे त महूं बइठहूं कहत हंव। तो कोन रामायण समिति के संचालक ओला मंच में बइठन दिही गा? बिना कला के जियत आदमी ला ए मंच नहीं मिले। अउ जेकर म गुण हे, जेकर म कला हे, त व्यास गद्दी म माड़े हो जानवर हे, ठीक, जेकर चमड़ा। लखन श्री रामचंद्र की जय। तो सकल के पूजा बाद में होथे, अकल के पूजा पहली होथे। ओमा हवय महारानी मंदोदरी। निशाचर के बेटी हे, ठीक? अउ निशाचर राज रावण के पत्नी हे। तो दुनिया जानत हो, मास्टरीन कहाँ हे मास्टर ह? वो भले एको अक्षर झन पढ़े रहे, लेकिन मास्टरीन ही कहलाथे। ठीक हे, जेन मोर महतारी मोला जनम दे हे, हकीकत में मोर महतारी एक अक्षर नहीं पढ़े, लेकिन मोला पढ़ाए हे। मोर महतारी ल मोर गांव वाले मन घलो कतको झन मन जानथे, ते मन जानथे, लइका मन का जानही, इही ओकर महतारी कहिके। लेकिन मोला बहुत दूर ले जानथे। लखन सिया रामचंद्र की जय, जय। जन्मदात्री माता की जय, जय। समस्त मातृ शक्तियों की जय। मोर कहे के तात्पर्य ए हे, ठीक हे। दानव के बेटी हे, निशाचर राज के पत्नी हे, लेकिन आज तक कोई टीकाकार, कोई व्याख्याकार मंदोदरी ल निशाचरीन नहीं कहे। प्रेम से बोल माता रानी, है ना, माता मंदोदरी की जय। तो सकल भी सुंदर, अकल भी सुंदर, उही मंदोदरी राजा रावण कर किहिस, नगर घर द्वार को बचा लीजिए, नगर घर द्वार को बचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए, नगर घर द्वार को बचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। हो। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। कांटे ही मिलेंगे खूब, पेड़ है बबूल का, अभी से सुधार कर लो स्वामी अपनी भूल का। कांटे ही मिलेंगे खूब, पेड़ है बबूल का, अभी से सुधार कर लो स्वामी अपनी भूल का। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो, माटी माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। लखन सिया रामचंद्र की जय। संचालक मैं, अच्छा, स्वर्गीय पिता श्री लक्ष्मण निषाद और माता श्री श्रीमती प्रेमबाई निषाद, शिष्य पुरुषोत्तम निषाद, हीराबाई, भक्त हमर अजय, नीलम, कुमारी माधुरी, कुमारी मनीषा, कुमारी प्राची, यशस्वी, आप जम्मो झन के तरफ ले स्वर्गीय आत्मा मन की स्मृति में 101 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। स्वर्गीय आत्माओं की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। जय। धनराज ध्रुव, दुलेश ध्रुव, लसिका ध्रुव, आप जम्मो झन की तरफ ले 51 रुपया। लक्की सेन, भावेश सेन, आप दोनों की तरफ ले 51 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। जय। और महारानी मंदोदरी के नाम स्मरण करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी बताए गे हे, ओमा शामिल हे गा, पंचकन्या म शामिल हे। ये छोटे मोटे बात नोहे। आज तक के न तो कोनो ल पंचकन्या म शामिल करे गे हे और न पंचकन्या म शामिल करे जाए। काबर? पंचकन्या काबर? तो पांचे झन हे गिन के। कुंती, द्रौपदी बहुत किस्मत वाली हे, जेन सास अउ बहू शामिल हे। हैं? ये बात ल बोलथंव मैं, बेटा अउ बहू भर के रास बरग ल जोड़थे सब। उहीच रास बरग ल मिलाथे, बेटा अउ बहू भर के, सास बहू के रास बरग ल आज तक मिलातिन कहिथंव का, इसे एकर सेती मंच में बोलथंव, हो सकथे मोर शब्द कहूँ काट कर दे। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? काबर? सास भी कभी बहू थी। अब वो नवा बहू आए हे, तो काकर छत्र छाया में रहना हे, काकर मार्गदर्शन में, तो वो सियनहिन के मार्गदर्शन में रहना हे, तो पटही कब? तो जब रास बरग मिलही, तब। ऐसे निवेदन करता हूँ कि सास और बहू, जेन बहू लोग घर में आना हे, तो सास के रास बरग, ओकर रास बरग मिलाना बहुत जरूरी। लखन श्री रामचंद्र की जय। जय। फेर कभू कभू मुरझा जाथंव गा, इसने बैठ के कहत कहत, कोन मानही मोर बात ल, अइसे घलो लागथे। लेकिन नहीं, हो सकथे कभी कभी, हाँ, हाई फाई घलो हो सकथे गा। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, ये कलयुग हे। पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा मा, बाप कभू नहीं पहिरिस पनही, बेटा चढ़े घोड़ा मा। दूध दही हर गली म किंदरे, दारू बेचावय अटारी मा, सास बिचारी चूल्हा फूंकत हे त बहू खड़े दुआरी मा। सियावर रामचंद्र की जय। पंचकन्या म शामिल हे कुंती, मंदोदरी, कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी। अब रावण करा राम के विषय में बतावत हे कि ओकर से दुश्मनी, हाँ, झन कर। अब अभी तक के न राम ह लंका म गे हे और न मंदोदरी राम के दर्शन करे बर ए पार आए हे। लखन श्री रामचंद्र की जय। राम ल मंदोदरी देखे नहीं हे, लेकिन राम के बारे में बहुत ढंग से वह जानथे। माने पंचकन्या में ये सामर्थ्य हे, ये शक्ति हे, विलक्षण शक्ति हे। भगवान के माध्यम से विलक्षण शक्ति ओकर मन में समाहित हे। तारा, तो तारा घलो बाली करा के हे, सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, अउ ते दौ बंधु अतुल बल शिवा। नाम का हे? त राम अउ लक्ष्मण। वो काल के घलो काल हे, काल के कराल हे, कराल के विकराल हे महाराज। ओकर से दुश्मनी करना अच्छा नहीं हे। दुश्मनी कहूँ करे, हाँ, त फेर मरे। तैं हस त मैं हूँ, तैं नहीं हस त मैं नहीं हूँ। काबर? पति के, नारी के जीवन में महतारी हो, मात्र एके ठन देवता हे, एके ठन देवता हे। महतारी मन के जिंदगी में एके ठन देवता हे। आरती उरती होथे ना सत्यनारायण के, दुर्गा माता के, त ओला हिसाब लगाए करो। शंकर भगवान के आरती होथे त आखिरी में काय कहे जाथे, मैं हिसाब लगाए हंव तब कहत हंव। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, त माता राम मन कति डहर जावे? नहीं, अतका झन बइठे भाई, तो मन हिसाब लगा लो। ये सुने बात नो हे, माने मैं कहत हंव, ये बात मैं दिमाग में ले हंव। अब आरती, त आरती ला तो सुने हंव गा, तो आरती ला सबो झन सुनथे। तेरा तुझको अर्पण, अब 10 रुपया नहीं निकले जेब ले। तेरा, कहना सहज बात हे सियान, हैं? सब कुछ तुझको सौंपता। हैं। कहे म का हे गा? त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे। मैं पाछू में खड़े खड़े मैं कहिथंव, माता राम मन कति जावे, कोन बतावे? त तुमन काकर आरती गाहू? ते हाँसथस गा, काबर हाँसथस? तो पति अगर देवता हे, हाँ, तो ओकरे आरती उतारे ना। हाँ, ओकरे आरती उतारे, आरती उतारना चाहिए पति देवता के। तब महतारी च मन भर अपन देवता के आरती उतारे। अगर तुंहर मन के वो देवता हे, हाँ, तो देवता के घलो तुमन देवी अव। लखन सिया रामचंद्र की जय। जय। ओला मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। तुंहरे असन कोनो बहिनी के मन के मैं भाई हंव, ठीक हे, भतीजिन के कका हंव, त कोनो महतारी के घलो मैं ह बेटा हंव, ठीक। एकदम मैं एलियन बरोबर ऊपर ले नइ आयन हमन। जइसे चिखली ह गाँव हे, हे ना? इहें त रिश्तेदारी हे, ओइसने टोनाटार ह गाँव हे। जब अर्धांगिनी ह पति के आरती उतारत हे, पति के पूजा करत हे, पति के सम्मान करत हे, पति ल सुंदर सलाह देवत हे, हे ना? अउ हर सलाह ला, हाँ, जब पति के मानत हे, तो पति के भी कर्तव्य बनथे कि पत्नी के वह सम्मान करे, पूजा करे, आरती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया के आरती में हे गा, तुमको निस दिन ध्यावत, कोन कोन ध्यावत? हरि, ब्रह्मा, शिवरी। ठीक, अब बात सिद्ध हो गे। काबर भारत के कानून ला प्रमाण चाहिए, प्रमाण हे, सबूत हे तोर करा, हाँ, तो कुछ आगे बढ़े जा सकथे। अउ सबूत नहीं तोर हाथ में, हाँ, तो कलेचुप बइठे रह। एकर सेती मोला सब बोले लागथे। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत। अब बता, पति देवता ह पत्नी के पूजा करथे, करत हे? कभू कभू सुने ल मिल जाथे, कोनो महतारी मन बनेच भन्नाय रहिथे ना, तब सुनथंव हमर गाँव दाई, इहाँ के बात नो हे, वहाँ पर में हे। कका कहाँ गे हे काकी, अइसे पूछ परिस। तब फेर काकी सुने, ओतके बेर बंदना ओकर। वो तो मुड़ म राख नाक निकले हे गा। मुड़ म राख नाक निकले हे, कहाँ गे हे कोई अता पता, हैं? वो पति हो, वो पति हे, हैं? वो पति के पता नहीं हे। आवन दे, ओकर आरती ल उतारिहंव। अब होही ओकर आरती। अब वो के अंत तक होही आरती, मैं नहीं जानंव। एक बार महतारी मन बर ताली बजाओ। ये सब शब्द ल सब झन सुनत हव सियान, मैं बोलत हंव त अइसे लगे जाना माना कोई विलक्षण शब्द बोल दे, नहीं बोलत हंव विलक्षण शब्द। ये तो गौंखरा गोठ हे, हर घर के गोठ हे। लखन सिया रामचंद्र की जय। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। तो पंच कन्या में शामिल हे मंदोदरी ह, पांच झन कन्या हे, अउ वे पंच कन्या मन ला विधवा होए के बाद भी दुनिया विधवा के रूप में स्वीकार नहीं करे, विधवा नहीं कहे, पांचों झन ला विधवा नहीं कहे। ये बहुत बड़ी उपाधि हे। त का माने गे हे? कन्या माने गे हे। ठीक, गंगा जल के समान परम पवित्र स्थान मिले हे। ओ स्थान में महारानी मंदोदरी हे सियान, जिकरे मन के नाम के सुमरन करना, शाम सवेरे बहुत कल्याणकारी हे। नहीं तो कन्या काला कहिथे, जतका बेटी मन बइठे, मोरो दू झन बेटी हे, एक झन बेटा हे। कन्या काला कहिथे, शादी के पहिली कुमारी कहलाथे, त पिता के बंधन म रहिथे। शादी के बाद ओह ककरो प्राण प्यारी कहलाथे, अब पति के सुरक्षा म रहिथे। अब वो कुमारी नहीं कहलावय, अब वो डायरेक्ट ककरो प्राण प्यारी कहलाथे। बेटी बेटा जनम देथे धरा धाम में, तो अब डायरेक्ट वो महतारी कहलाथे, सुपुत्रवती कहलाथे, सौभाग्य कांक्षिणी कहलाथे। और पति देवता जब बीच मझधार में साथ छोड़ देथे, तब विधवा कहलाथे। जब दाना पानी उठ जथे, तो अब वह स्वर्गीय कहलाथे। पांच पइत मरथे महतारी मन। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। और तब सियनहिन मन कहिथे, नारी जनम, हाँ, नारी जनम झन देते। काबर नारी के दुख ल नर कभी जानबे नहीं करे।